अभी मजा आएगा ना भिड़ो। फटीचर भाई बड़ा हो। हाँ बाबू बानी कहा ना बेचा तारा की छोड़ दलो। ए मर जा तू ना बेचे तू बानी कदम सुनिए गोई रलो पकड़ा के। हाँ पकड़ा के गोरो नहीं आ गइल बनी लियाई का। हाँ एगो चाही लेके आवो ना। ठीक बा रुका ए जा बैठ। ठीक बा बैठा तनी ए जा। अरे देवा ये गड़बड़ है बाबा। लो उहे रेट बा के ये बा। पैसा दो ना मर दे यहाँ जा मत लगावो जल्दी जा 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 जा। फटीचर भाई हाँ बाबूआ बड़ा हो। हाँ कहिलो भीतरी से बहरी साचो ए मर दे सुनो ना कौन ना कौन सरवा एने से एने लगा के हमरा के ढुका देले रहल हसन। अबिन परसंगवा इनी कोहना का कहता बेचो तरो। हो दूगो चाहे और कर ए जन को ले अब देख तू ले लो आ चुरा लो आ जल्दी से यहाँ जा। ए सुना आ पैसा ना देबो परसों। ए सुना परसों ले लियो। परसों ले जाइए तब दही परसों हाँ दो ना हो दो। सिपाही जी ए सिपाही जी आई देखिए फटीचरा फेन दारू बेचता है। आई जल्दी धरी एकरा के फेन घुसाई एकरा के अंदर। आ गई नहीं भैया अपन लो हम जाता नहीं। कार फटीचरा फिर ते दारू बेचे लगली। आपकी ऐसन ढुकाएम जे 6 महीना ना निकलबे तू जेल। ए सिपाही जी राउंड घटन उ सब ना सुनी ना। चल आपकी यही खतरा हम सादा ड्रेस में घूमता नहीं तोरे के पकड़ेला। 2 कट्ठा खेत रखा हो जर पेश की धदल बनी छोट हमर लइका बड़ा सब कोनो बाजार ना। ए सुनी ना ए सिपाही जी खाई आ खियाओ आइला गोई आ ले ना देन ई 3 गो ना रही दुनिया में नु तो कुछ ना रही। अरे रहुओ कुछ ले ली बड़ा घर के बढ़िया रहुआ घर के आदमी है ठीक जन्नी हाय सुनी ना पंचैया काला कर ले ली आ रहुओ काम चल जाई आ हमरो काम चल जाई। ठीक बा सुन ले फटीचरा लुका के अब बेचिए ना तो आपकी पकड़ लेम नु तो बुझ लिया अपना बारे में। तो ठीक बा हम बुझता नहीं सिपाही जी। कथी बुझता रही 500 देनी है नु एकरा बाद रहुआ आएम नु तो 100 और मिला के 600 देवे के।